तौबा की कंडीशंस के बारे में आप सबसे बात करना चाहूँगा। बहुत ज़रूरी है कि चूँकि तौबा एक बेहतरीन अमल है, बहुत बड़ा अमल है, ये हमारे बाप का अमल है, हज़रत आदम अलैहिस्सलाम का अमल है, तो इट इज़ इम्पॉर्टेंट कि हम जानें कि सिंसियर रिपेंटेंस होती क्या है। उससे पहले एक और हदीस मैं आपको सुना दूँ, सिंसियर रिपेंटेंस की इंशाल्लाह बात कर रहे हैं। सिन ड्यू टू डिज़ायर, डिज़ायर की वजह से सिन और एरोगेंस की वजह से सिन, ये दो मुख्तलिफ चीज़ें, ये समझ लें। अबू नुएम रिपोर्टेड, ये हिलियतुल औलिया एक किताब है बहुत ज़बरदस्त, उसमें सलफ के वाक़यात मौजूद हैं। अबू नुएम रिपोर्टेड सुफियान इब्ने उयैना रहिमहुल्लाह सेड, whoever commits a sin due to desire, जो भी गुनाह करता है ख्वाहिश की वजह से, verily whoever commits a sin due to desire, we should hope for his repentance, हमें उम्मीद होनी चाहिए कि उसका गुनाह माफ हो जाएगा। क्यों? verily Adam अलैहिस्सलाम disobeyed due to desire and he was forgiven, क्योंकि हमारे बाप आदम अलैहिस्सलाम ने डिजायर की वजह से, डिजायर थी ना कि अल्लाह ने मना किया ट्री से नहीं खाना, सेल्फ कंट्रोल ज़ाहिरा लूज हो गया फॉर वट एवर रीजन, और डिजायर की वजह से जो है या क्यूरियोसिटी की वजह से गुनाह कर बैठे। तो उन्होंने कहा कि इन्होंने सुफियान इब्ने उयैना ने कि अगर कोई शख्स डिजायर की वजह से गुनाह करता है तो उसकी माफी है। बट इफ अ सिन इज कमिटेड ड्यू टू प्राइड एंड एरोगेंस, देन फियर दैट द परपिट्रेटर मे बी कर्स्ड, लेकिन अगर कोई शख्स मुतकब्बिर होकर, और जैसे फिरऔन था, अना रब्बुकुमुल आला, तकब्बुर, एक तो गुनाह कर रहा है, बच्चों को मार रहा है, आगे से ऐलान कर रहा है कि मैं रब हूं, मैं जिंदगी देता हूं, मैं मौत देता हूं, तो ये वाला जो सिन है इसके बारे में है कि दैट पर्सन विल बी कर्स्ड। वेरीली इब्लीस डिसोबेड ड्यू टू प्राइड एंड ही वाज कर्स्ड। उन्होंने कहा कितना खूबसूरत कंपैरिजन है कि आदम अलैहिस्सलाम ने भी गुनाह किया, लेकिन वो गुनाह डिजायर की वजह से था, फिसल गए, लेकिन इब्लीस का जो गुनाह था वो तकब्बुर की वजह से था, वो प्राइड की वजह से था, तो वो कर्स्ड हो गया, इसीलिए हम उसे रजीम कहते हैं। तो अगर आप किसी को गुनाह में मुब्तला देखें तो उसको पहली तो बात जज ना करें, क्योंकि वो शख्स स्ट्रगल कर रहा है, वो कौन सा प्राइड में कर रहा है। बहुत से ऐसे गुनाह, मुसलमान तो प्राइड में नहीं कर सकता, मैंने तो आज तक ऐसा मुसलमान नहीं देखा जो गुनाह करके जो है तकब्बुर करे कि मैं तो बिल्कुल ठीक हूँ। हाँ, ये अलग बात है कि उसे नॉलेज ही नहीं है कि गुनाह का काम है। बहुत से लोग गुनाह कर रहे हैं, उन्हें नॉलेज ही नहीं होता ये गुनाह है, ऐसे भी वैसे बहुत कम है, लेकिन मेजॉरिटी लोग जो गुनाह करते हैं, जो गुनाह में मुलविस है, वो बेसिकली डिजायर की वजह से मुलविस है। स्पेशली आज के दौर में ख्वाहिश नफ्सी जिसे हम कहते हैं, उसकी तौबा बिल्कुल है। अल्लाह के तौबा के दरवाजे जो है बिल्कुल खुले, और 6 घंटे हमारे पास होते हैं इससे पहले कि हम रिपेंटेंस करें। ट्रू रिपेंटेंस क्या है? अल्लाह ताला ने सूरह हूद में चैप्टर 11 वर्स 3 में कहा कि सीक द फॉरगिवनेस ऑफ योर लॉर्ड एंड टर्न टू हिम विद सिंसियर रिपेंटेंस, अल्लाह की तरफ रुजू करो, अल्लाह से तौबा करो। अब सिंसियर रिपेंटेंस है क्या, उसकी कंडीशंस क्या है? उसकी चंद एक कंडीशन स्कॉलर ने बयान की है, वो मैं आपके सामने रखता हूँ। नंबर 1, इमीडिएट सेसेशन ऑफ द सिन, कि फौरी उसी वक्त उस गुनाह को छोड़ देना, वेट ना करना, यानी आप किसी एडिक्शन में मुब्तला है, ट्राई करें उसी वक्त उस गुनाह को छोड़ दें। जब आपको रियलाइज हो गया गुनाह है, तौबा की, उसको गुनाह को छोड़ दें उस वक्त। नंबर 1। नंबर 2, रिग्रेट फॉर व्हाट इज पास्ट, नदामत शो करना, रिग्रेट शो करना, लेकिन इतना नहीं कि बंदा डिमोटिवेट हो जाए। ओवर प्रोक्रेस्टिनेशन, ओवर नदामत जो है वो प्रोक्रेस्टिनेशन की तरफ ले जाती है, फिर बंदा एक्शन की तरफ नहीं आता, हर वक्त नादिम होता रहता है, नादिम होता रहता है। इससे क्या है कि उसकी विल पावर कम होती है, और गुनाह का बहुत ताल्लुक विल पावर के साथ। नादिम होना अच्छी बात है, लेकिन इतना ज्यादा होंगे तो विल पावर टूटेगी। विल पावर जब टूटेगी तो शैतान मजीद अटैक करेगा, शैतान फिर गुनाह में मजीद ले जाएगा। बल्कि डिफेंस मैकेनिज्म्स हमारे ब्रेन बनाता है, हमारा ब्रेन बहुत बला किस्म के डिफेंस मैकेनिज्म बनाता है गुनाह के लिए। बस हमारे ब्रेन में जाहिर है हमारा एक नफ्स है हमारा, उसके पास फिर बहुत जबरदस्त डिफेंस मैकेनिज्म होते हैं गुनाह करने के। एक बहुत बड़ा डिफेंस मैकेनिज्म ये कि मैं तो बच ही नहीं सकता, ये जो सेंटेंस है ना, मैं तो बच ही नहीं सकता, ये शैतानी सेंटेंस है मेरे नजर। इसका मतलब है कि विल पावर मारी गई है अगले की, और वो उसने खुद अपने ऊपर ही बात मुसल्लत कर ली कि आई कैन नॉट लीव दिस सिन, मैं तो बच ही नहीं सकता। इन शॉर्ट वो असल में गुनाह करना चाह रहा है, इसलिए उसने पहले से सेंटेंस गढ़ लिया कि मैं तो बच ही नहीं सकता, ताकि जाहिर है वो कॉग्निटिव डिसोनेंस जो पैदा होती है ना, जहनी तजब्जुब, जैसे सिगरेट लोग पीते हैं उनसे छोड़ा ही नहीं जाता, स्ट्रेस पैदा होता है कि छोड़ना चाहिए छोड़ना चाहिए, एक टाइम आता है कहते हैं मैं छोड़ ही नहीं सकता। वो किस लिए? डिफेंस मैकेनिज्म है टू काम योरसेल्फ डाउन। तो रिग्रेट फॉर व्हाट इज पास्ट, नादिम होना बहुत जरूरी है। नदामत, मैं आपको एक खलीफा का वाकया सुनाता हूँ। मेरा गुमान है कि उमर बिन अब्दुल अजीज है, लेकिन आई कुड बी रॉन्ग, इसलिए मैं सिर्फ कह रहा हूँ कि एक खलीफा का वाकया। एक खलीफा थे, उनका पास्ट कुछ ऐसा था कि वो बहुत ही प्राउड किस्म के प्रिंस थे, उमैयद कैलिफ थे, और इतने प्राउड थे उमैयद, जाहिर है कि उनके पास दौलत बहुत ज्यादा थी। इतने प्राउड थे कि एक बार उन्होंने अपने स्लेव बॉय को कहा, अपना जो वो था लड़का था जो भी था बंदा था, कि मुझे पानी पिलाओ, तो वो भूल गया पानी पिलाना। अब इतना प्राइड था, इतना गुस्सा था कि उन्होंने उस बंदे को जो गुलाम था धूप में खड़ा करवा दिया, और धूप में खड़ा करवाया, उसके बाद भूल गए या जो भी हुआ, वो बंदे की डेथ हो गई धूप में खड़ा होने से, यानी सहरा में धूप में खड़ा कर दिया कि इसकी जुर्रत कैसे है कि इसने मुझे पानी नहीं पिलाया, ये भूल कैसे गया मेरी खिदमत करना। उसके बाद वो कैलिफ बने, मेरा गुमान है ही उमर बिन अब्दुल अजीज। एनीवे, उसके बाद वो कैलिफ बने, अल्लाह ने हिदायत दी, स्कॉलर्स की महफिल में बैठते थे, और जाहिर है कि उनके बारे में स्कॉलर्स ये बात करते थे कि ही इज जस्ट लाइक उमर बिन अल खत्ताब, यानी ही इज द 5th राइटिएस्ट कैलिफ, उनके बारे में ये भी कहा जाता था। और इतने उनके सदका जारियां कि मैं आपको बता नहीं सकता उन्होंने क्या क्या चीज जारी की उम्मत मुस्लिमा के लिए।
لیکن اکثر ایک اسکالر نے انہیں جو ہے وہ دعا دی کہ کہتے ہیں میں گواہی دیتا ہوں کہ آپ جنتی انسان ہیں. ایک اسکالر نے انہیں کہا تو ہی اسٹارٹیڈ ٹو کرائی اور بہت روئے. تو اسکالر نے کہا کہ آپ کے رونے کی وجہ نہیں سمجھ آئی, تو میں نے اچھی بات بتائی. تو ہی سیڈ کہ ہاؤ کین آئی گو ٹو جنہ وین ہی اسٹینڈز ان مائی وے, میں کیسے جنت میں جاؤں گا جب وہ شخص میرے سامنے کھڑا ہوا ہے, میری رکاوٹ. یعنی نادم ہونا, ندامت ہے, حالانکہ آئی ایم شیور اللہ تعالیٰ نے انہیں فورگیو کر دیا ہوگا کیونکہ ہی ایکنالجڈ ہز سن, لیکن ندامت اینڈ تک رہی کہ نہیں مجھ سے بہت بڑی زیادتی ہوئی, میں نے بہت جو ہے وہ غلط کام کیا تھا. سو ندامت ہونا یہ اچھی بات ہے, یہ ہمیں ہمبل کرتا ہے. اگر انسان گناہ نہ کرتا تو متکبر بن جاتا, یہ بات یاد رکھیں. لیکن اس کا مطلب نہیں ہم گناہ کریں, گناہ ہو جاتے ہیں, اور گناہ جب ہوتے ہیں تو پھر انسان کے لیے ایک لیسن ہوتا ہے, ندامت ہوتی ہے کہ کیسی آکڑ ہے, تم تو گناہ گار انسان ہو, ٹھیک ہے, تو اس لیے ندامت. تیسری جو کنڈیشن ہے ڈٹرمینیشن ناٹ ٹو ریٹرن ٹو دا سن, پکی ڈٹرمینیشن آپ میں ہونی چاہیے کہ اب میں نے واپس نہیں جانا گناہ کی طرف. یہ سب سے مشکل سٹیپ ہے. لوگ پہلی دو کر لیتے ہیں, توبہ بھی کر لیتے ہیں, اس کے بعد ریگریٹ بھی کرتے ہیں, ندامت بھی کرتے ہیں, لیکن بیک آف دا مائنڈ ان کے مائنڈ میں ہوتا ہے کہ یہ تو میں دوبارہ کروں ہی کروں کیونکہ میرے سے تو یہ چھوڑا ہی نہیں جا رہا, میں تو پھسلوں ہی پھسلوں, ٹھیک ہے نا, پہلے ہی ڈیفینس میکینزم بنا لیا. تو یہ ٹرو ریپینٹنس نہیں ہے. لیکن ہیونگ سیڈ اٹ, شیخ صالح المنجد کا آپ کو فتویٰ بتاتا ہوں, ان سے کسی نے پوچھا کہ ٹرو ریپینٹنس کی کنڈیشن ہے کہ دوبارہ اس گناہ کی طرف مت جاؤ. انہوں نے کہا یہ ایسے ہی ہے. تو اس نے کہا کہ لیکن میں تو بار بار جاتا ہوں. تو انہوں نے اس کا بڑا اچھا جواب دیا کہ اگر تو واقعی آپ نے ٹرو ریپینٹنس کی تھی اور آپ کا پکا ارادہ تھا کہ میں نہیں جاؤں گا, اللہ تو نیت جانتا ہے نا, آپ کا پکا ارادہ تھا میں نہیں جاؤں گا, تو وہ والا گناہ ایلیمینیٹ ہو گیا. اس کے بعد جب وہ سیم گناہ آپ نے کیا تو وہ نیو سن کاؤنٹ ہوگا, سمجھ رہے ہیں بات, یعنی وہ نیو سن ہے. اب اس کی دوبارہ ویسے سے آپ ریپینٹ کریں گے. لیکن اگر بائی پلان ہے کہ نہیں میں کرتا رہوں گا, توبہ بھی کرتا رہوں گا, مذاق بنا لیا, اگر رولز کو, کچھ رولز کو ہم مذاق بنا لیتے ہیں نا, ہمیں ایک چھوٹ مل گئی, لا سمجھ آ گیا, تو انسان بہت چلاک ہے, اس کے بعد اس کو مس یوز کرتا ہے. تو اگر تو مس یوز کریں گے لاس کو تو پھر زیادہ گناہ کے مرتکب ہوں. تو اس لیے یہ بہت انپورٹنٹ اسٹیپ ہے. ڈٹرمینیشن پہ لوگ فیل ہوتے ہیں. کیوں فیل ہوتے ہیں؟ وہ پلان نہیں بناتے ہیں, ول پاور نہیں ہے, ڈٹرمنڈ نہیں ہے ٹو لیو دا سن. ڈٹرمینیشن کیسے آتی ہے؟ لکھ کے, پلان بنا کے, کسی کو بتا کے, وعدہ کر کے, کسی کو شامل کر کے, پورا انالیسس کر کے. دس از ڈٹرمینیشن. یہ تو کوئی ڈٹرمینیشن نہیں کہ پلان ہی کوئی نہیں بنایا. تو ڈٹرمنڈ لوگ جو ہوتے ہیں ان کے ایکشنز بہت زیادہ ہوتے ہیں, یاد رکھیں, اور وہ لکھتے ہیں باقاعدہ کہ میں نے نہیں کرنا یہ سن, میں نے بچنا ہے اس گناہ سے. میں نے کئی نوجوانوں کو ان کے کمروں میں یہ آیت لگاتے دیکھا یونیورسٹی ٹائم پہ, اور آج بھی کچھ ایسے لوگ ہیں جو مجھے بتاتے ہیں کہ انہوں نے ریمائنڈرز لگائے ہوتے ہیں اپنے کمرے میں کہ اللہ از واچنگ یو, سم تھنگ لائک دس, یا کوئی آیت لگائی ہوتی ہے, ٹھیک ہے, جس سے ان کو فوراً سوچ اس طرف چلی جاتی ہے کہ نہیں گناہ نہیں کرنا, اللہ تعالیٰ دیکھ رہا ہے, اور یہ چیز انہیں موٹیویٹ کرتی ہے. اس کا مطلب ان کی ریپینٹنس ٹرو ہے, سنسیئر ہے, کیونکہ دے آر ڈٹرمنڈ ٹو لیو دا سن, وہ ڈٹرمنڈ ہے گناہ چھوڑنے کے لیے. اوکے, تو یہ اسٹیپ بہت مشکل ہے لیکن یہ بہت زبردست کنڈیشن ہے ٹرو ریپینٹنس کی. اور چوتھی کنڈیشن ہے ریسٹیٹیوشن آف وکٹمز رائٹس اور سیکنگ دیئر فارگیونیس. اگر حقوق و لباس سے ریلیٹڈ ہے گناہ تو پھر اس بندے کے جس کے آپ رائٹس کو ضمن کر رہے ہیں وہ رائٹس دوبارہ سے دیں اسے, یا اس سے معافی مانگیں. اور اگر یو کین ناٹ فائنڈ دیٹ پرسن, آلدو یہ سچویشن امپاسبل ہے آج کے دور میں, اب تو سوشل میڈیا کا دور ہے, مثال کے طور پہ بچپن میں کسی سے زیادتی کی, آج آپ کو نہیں سمجھ آ رہی, تو آپ جو ہے وہ آپ کو مل بھی نہیں رہا وہ بندہ, تو پھر اس کے بارے میں کہ صدقہ کریں اور ظاہر ہے کہ اللہ سے مغفرت طلب کریں. لیکن یہ پاسبل نہیں ہے, سوشل میڈیا کا دور ہے, لوگ مل جاتے ہیں. تو یہ 4 کنڈیشن. اس کے علاوہ بھی کچھ کنڈیشن جو ہے وہ اسکالرز نے بیان کی, وہ بھی بتاتا ہوں آپ کو. ایک اور کنڈیشن یہ ہے کہ جو گناہ ہے اٹ شوڈ بی گیون اپ اونلی فار دا سیک آف اللہ.